चार चली। करके हार सिंगार नार वे, पनघट कानी चार चली। बाजी पायल रे करगी घायल, नैना की तलवार चली। बाजी पायल रे करगी घायल, नैना की तलवार। करके हार सिंगार नार वे, पनघट कानी चार चली। बाजी पायल रे करगी घायल, नैना की तलवार चली। बाजी पायल करगी घायल, नैना की तलवार चली। बैठे रहे। ओ छोरे, रे मित्र। लोगो, एक नंबर पे तीनों जणी, वो जो फौजण थी, फौजण का आगा घेर ले। वो न्यू कह, आए फौजण, हमने सुनी है बेबे म्हारा देवर छुट्टी आ रहा है, अर तू तो नए नए सूट पहरे है, जब तै फौजी आया बेबे तू बातें कम करे, तू तो घणी रिफली रिफली हांडे गाम। न्यू बोली, ना बेबे, मेरी तो कदी बचपन तै आस थी, मैं तो छोटी अपनी माँ ती न्यू कह री थी, हे माँ, मन्ने फौजी के ब्याहिए, अर मैं तो अपने फौजी की कती गेल्या रहूंगी। अर बेबे भगवान ने मेरी मन की कर दी। अर बेबे 10 दिन की छुट्टी आ रहा, बढ़िया तो खाण का ले रहा, अर बढ़िया बढ़िया मेरी खातर सूट ला रहा। वा फौजण कती खुश होके अपने फौजी के बारे में बताया। एक नंबर में क्या बताण लगी भला? ए एक जणी का बालम फौजी, छुट्टी आ रहा 10 दिन की। के के ल्याया, पूछण लगी, बात बता तेरे साथ। न्यू बोली वो तार बैठ री, के पूछोगे मेरे मन की। फौजण बन के रहूं साथ में, आस मेरी थी बचपन की। इतनी सुन के हांस पड़ी वे। इतनी सुन के हांस पड़ी वे। मंद मंद रफ्तार चली। बाजी पायल करगी घायल, नैना की तलवार चली। बाजी पायल करगी घायल, नैना की तलवार चली। मुझे इश्क है तुझी से मेरी जान जिंदगानी, मुझे इश्क है तुझी से मेरी जान जिंदगानी, मेरे पास तेरा दिल है मेरे प्यार की निशानी, मेरे पास तेरा दिल है मेरे प्यार की निशानी। अच्छे रे। और आदरणीय विधायक जी के जीजा जी हैं अनिल मास्टर जी, 500 रुपए से मान सम्मान करते हैं। मास्टर जी को जोरदार ताली बजा के आप आशीर्वाद दो। और संजीव सरपंच जी के 2500 रुपए पहले, 500 रुपए, 3000 रुपए से हमारी पार्टी का मान सम्मान। बहुत बहुत धन्यवाद संजीव जी का, बहुत बहुत धन्यवाद। वो चारों जणी ये बात करती करती फौजण के कुएं के पास पहुंच जावे। आहा। और तीनों जणी बोली, बेबे फौजण की तो सुन ली, बे मास्टरनी तू बता, हमने न्यू सुनिया तू सास ससुर ते तो न्यारी हो रही है, अर एकली जमा कच्चे काट रही है बेबे। और मास्टर जी आजकल कती तेरी मुट्ठी में रहे, तेरे तो पूछे बिना तो मास्टर है ना, दुकान पे बीड़ी का बंडल ती भी नहीं लेण जांदा। अरे बेबे, कल हम थारे बारणे कै आवां थी, हमने देख्या कि मास्टर जी तो ना कपड़े भी खुद धोण लाग रहा था, मास्टर तो रोटी भी खुद पोवे, बेबे तन्ने अच्छा मुट्ठी में लिया। तीनों जणी हांस के उस मास्टरनी के स्वाद लेण लागी। दो नंबर में क्या बताया भला? कैसे? ए कहण लागगी, हे मास्टरनी, तू क्यों गुड़ सा खा री है? कितना प्यार करे तेरे ते, जिसके दिल की प्यारी। चारूं जणी कुएं पे पहुंच जाए। तीनूं जणी तो पाणी भरण लाग री, अर जो वा पुलिस आली थी ना, वा एक साइड में मुंह लटकाए बैठी बेचारी, उदास सी हो री। वा तीनूं जणी जाके उस धोरै बोली, आए हौलदारणी, बेबे तू क्यां तै इतनी नाराज हो री है, मुंह इतना मन माड़ा क्यां तै कर री है? बोली, ए बेबे, के बताऊं, थारा देवर है ना, पुलिस में था, अर बेबे रिश्वत लेंदा थ्या गया, अर वो कर दिया सस्पेंड। बोल्या, कोई ना बेबे, दोबारा लाग जाएगा, के हो गया? बोल्या, ए बेबे, करड़े केस में थ्या गया। अर बोल्या, जो पहले के दिन थे ना, ऊपर की कमाई आया करै। देखो, कोई पुलिस वाला भाई आड़ै बैठे, बुरा ना मानियो, ये लिखणे वाले ने लिख राखी है, वैसे है ये हंसी मजाक की बातें हैं। तो वो बोली कि पहले जो दिन थे, जो ऊपर की कमाई आ री थी, एक आधा, सारे पुलिस आले एक से नहीं होते लोगो, एक आधा पुलिस आला होया करै जिसके थोड़ी दिक्कत होया करै ऊपर की कमाई लेण की, तो वो के करया करता, रेहड़ी आले कै डंडा मारता तो फ्री में घरां फ्रूट आंदे, और किसे दुकानदार कै, कपड़ा आले कै मारता तो अणीबू खातर फ्री में सूट आंदे। तो उस पुलिस आली कै बेचारी कै वो चीज खटके, वो सारी चीज याद आवै थी। तो 3 नंबर पर पुलिस आली के बताण लागी भला? के बताया? ओ भाई रे। वा हवलदारणी हंसू पक्का बोली, ए पति पुलिस तै काढ दिया। ऐश अमीरी छुटगी सारी, नहीं लागता मेरा जिया। खावै ना पीवै, हांसै ना बोलै, रंज फिकर में रह दिया। पहले आला ढंग रहा ना, पहल्यां जीसा फूक लिया। ए रिश्वत देके लाग्या था हे। ए रिश्वत देके लाग्या था। ए जिंदगी हो बेकार चली, बाजी मार करगी घायल, नैना की तलवार चली, बाजी मार करगी घायल, नैना की तलवार चली। मेरा दिल ये पुकारे आजा, मेरे गम के सहारे आजा। भीगा भीगा है समा, ऐसा मन तू कहा, भीगा भीगा है समा, ऐसा मन तू कहा, मेरा दिल ये पुकारे आजा। तो लोगो, इब आ गया 4 नंबर पे। जो वा चौथी थी, मैंने पहले बताई थी, वो बताऊंगा बाद में। वा चौथी कौन थी? वा थी मेरे गुरुजी की बहू। मेरे गुरुजी की बहू थी वा चौथी। मतलब एक रागनी गायक की बहू थी, एक कलाकार की बहू थी। क्योंकि शादी तो देखो, ब्याह तो म्हारा भी हो रहा है, कदे न्यू सोचो ये रागनी गांदे हांडैं सारे रांडे हैं ना, हम भी ब्याह रखे हैं, म्हारी भी शादी हो रही है। तो जो वा चौथी थी, वो तीनों जणी बोली, वा पाछे चाल रही मस्ती में। म्हारे कलाकारां की बहू नै हम बहकाए राख्या करां, बेचारी भोली भोली ही है, भगवान की दात है। तो वा मस्ती में चाल रही, वो तीनों बोली, बोल्या बेबे, तेरा आला के करया करै, तू भी अपणे पति के बारे में बता दे। बोल्या बेबे, मेरे आला तो रागनी गाया करै और दुनिया में घूमै है, किते किते जावै है, सबका जी लावै है, आच्छी आच्छी रागनी गावै है। किसे नै आच्छी लाग जा तो आशीर्वाद दे दे, ताड़ियां गेल दे दे, को पीस्यां गेली दे दे। अर बोल्या बेबे, जिब शाम नै आवै है घरां, बोल्या बेबे, खूब खाण का ल्यावै, प्यार मेरे तै भी वो खूब करै, मेरी खूब संभाल करै। और जो म्हारे गाण आले की घरवाली है, ध्यान तै सुणियो लोगो, 4 नंबर में सारी दुनिया की सुण ली, म्हारे बारे में भी सुण लो, हम सबकी सुणा द्यां ना। 4 नंबर में म्हारे घर आली की बात सुणियो, एक एक आदमी ध्यान ला सुणियो, क्या बता, बता। ए पाछे चालै, ए पाछे चालै, वा न्यू बोली, मेरा पति गावणिया सै। दूर दूर लग जा साइयां पे, घणे नोट ल्यावणिया सै। ओए आवै रागनी इकट्ठे।